खड़ा हो। शर्म आवा है, गोडाणा हो रहा है अर पड़कण सोण लाग रहा। तने नू बेरा है, आज लिस्ट लाग रही है बैंक की, कितने बालक नौकरी लाग रही है, तू, तेरा सोणा ए पूरा ना होता। अरे फार्म भर ले है, तो आज तू भी देखा है के तेरा नंबर पड़ जाए। माँ, तेरा दिमाग खराब हो रहा है के नू पाणी गेरण लाग रही सोता के ऊपर? अरे के लिस्ट लाग रही है, मन्ने कोनी भरना फार्म, ना लागणा मन्ने नौकरी। वा कमाण लाग रही, उसते पेटा ना भर रहा के थारा, जो मेरी भी कमाई चाहिए थमने? तो नू कर तू, सूट साट पहर के ना, अरे ना, घर के काम करया कर, झाड़ू पोछा कर, बर्तन कर, पर मन्ने तू सोता नहीं सुहांता, बताऊं तने मैं, तेरी गुद्दी में इतने पाड़ दूंगी, समझ में नहीं आओगी। मैं तो नुए सोऊंगा, नुए आराम करूंगा, नुए उसकी कमाई खाऊंगा। अरे के सूट साट पहर के, वा करके जाण लाग रही, उसमें भी सब्र कोनी थारे। के करे है वा, हैं? घणी मात का चौधरी ना बना तू, समझ में आई? और मैंने बेरा है वा के करे है, अर तू के करे इस घर में? फिर थम कोई सा काम कर लो हो, थम कोई सा काम का हाथ लगा लो हो, झाड़ू नून तै नून ठा के धरो थम एक बार भी। ये लुगाई आले ना, ये रंड आले काम, तू मेरा मारण की जरूरत ना है माँ मेरे। करके खा ले, अपनी इज्जत पर तेरे हाथ में हुआ बनानी, पर तू इस घर में मेरे ते इज्जत मिलेगी के? इज्जत तो बडला ते मिलण लाग रही है ना सारी। चुप हो जाओ ना इब। ठीक सै, स्कूल का टाइम हो रहा है, मैं जाऊँ हूँ। राण दे तू। अरे लुगाई में इतनी हिम्मत होया करे कि आदमी ने काबू में कर ले, पर तू अरे अपने ठा के ने झोला चली जाएगी तू। अब बालकां ने पढ़ाण जाऊं, मन्ने बेरा है किसे तू बालक पढ़ावा उड़े। माँ। जाके ना कूलर और एसी के आगे बैठ जाती होगी। सारी सुविधा मिल रही तने। तू जाण का नाम तो, तू के बोलण लाग रहा तू बीच में, तू बोला मना थोड़ी देर मेरे तै। फिर इसते सुनाने की जरूरत ना है, साफ सीधी बात या है। इसकी कमाई तू खाता होगा, मैं ना खाती, मेरे हथेली माँ धरती है। और बात सुन ले, तू चाल पड़ी बैग ने ठा के ना, रोटी बना दी? रोटी कोनी बनाई माँ, आज लेट आँख खुली मेरी, बस थोड़ा सा काम करा खुद खुद का। ना, तू ये खुद खुद का करके ना चाल पड़ी, आ टीकड़े रे, हम कितना खाओगे? अपना टिप्पन बांध करते ना, अपने पेट की चिंता है, म्हारे की कोन्या, हम भूखे मरां, सड़े आड़े। घर में एक बहू और भी है माँ जी, वा बना देगी रोटी तो, और ठा ली पड़ी उसने काम भी के। अरे वा तो बनाओ ना 3 दिन भी, मैं भूखी मरूंगी, हैं? अरे तड़के काम करके जाया करे, के तू ये झोला ठा के ना लिकड़ ले है? हाँ। काम को तेरा बाप करण ना आवा आड़े, और ना तू सोचती हो, सपने ले रही हो कि मैं करूंगी और वा काम करेगी सारा। आड़े ना फ्री में कुछ ना है, ये तो माड़े रोटी तोड़न लाग रहा तू और तू। या काम ना करे इस घर का, साफ सीधी बात या है। एक बार कवा ले, चाहे 100 बार कवा ले, वा भीतर थारी बन्नो रही, उस पर करवा लिया करो ना। वा सारा काम करे है, पर हिस्सा इसका भी सै काम करण का, ठीक है? वा एकली करे, ठाड दमदाव है, लोग कमावै सै उसका, कि उसका जो जिम्मा तेरे ठा ली ना पड़ा। तो मैं भी तो कमाण लाग रही हूँ, सारा दिन स्कूल में बालकां ने पढ़ाऊँ, भोगणा आसान होवे के उनकी गेल्या? चुप रह तू, ठीक है? लपना सी, मन्ने सारा बेरा है, तू कितना कितना क्यूकर के पढ़ाओ बालकां ने। तन्ने ना बेरा, बेरा हमने सै माँ, तू उसते डरे कितनी है, ठीक सै नहीं काम की कर सके उसने। मैं थारी कमाई कोई सी ना खाती, मेरा खसम कमावा है, समझ में आई? ठीक, उसका लिया दिया खाऊं मैं, तम दोनों है ना, मेरे सिर पर ना बैठो। अरे तू जा ना, लेट हो रही है, तू नुए भूखेगी माँ, काम हो रहा है। मैं भूखूंगी। अपनी लुगाई की कमाई पर ना दोष ना जमावे, एक दिन लात मारेगी, तन्ने बेरा भी नहीं लागेगा। वा लात मारे कि ना मारे, पर थम जरूर म्हारे लात मारोगे। इस घर में सुहांदे जो कोनी हम तमने। अरे हमने नू भी बेरा, थमने म्हारे खिलाफ कौन भड़काण लाग रहा है, वो बैठी है ना थारी बोड़िया। तेरे की तरियां ना दूसरे के दिमाग तै ना चलती, अपने दिमाग तै चालूं। अरे बात सुन ले कान खोल के, या काली नागण सै, काली नागण, ठीक? और डस के मानेगी, सोच लिए इस बात दिखे। काली नागण कौन है, कौन ना, वा एक भीतर बैठी ना, नाग तो वा सै असली। इसते कहण लाग रहे बिना बात। सवेरे पहले माथा खराब कर दे हैं। उठ ले बेटा। उठ रही हूँ माँ, के बात होगी? सवेरे सवेरे क्यों करना? बस, एक कप्पी चाय की चाहिए थी और उस पर राणी गहन मचा दिया इसने। किसने मचा दिया? कौन मचाओ थी? एक सै ना लपना, ठा के झोला स्कूल में हो लेगी और कुछ काम करती ना धरती ना। के बात है, इब गई ना के स्कूल में? जा ली, स्कूल में तो जा ली वा। अरे इतना भूंडा राणी गहन मचा के गई है मेरे जी ने। क्यों माँ, तन्ने क्यों कह गई किमे? मन्ने नू कहेगी, अरे मन्ने थोड़ा हा नू कही थी, अक रोटी बना दी। बोले, अक वा रही शालू, वा बना देगी। मैं ये पाछे वा सारा आप संभाला सै, तू कम तै कम रोटी तो बना जाए। फिर भी नू बोली, मैं ना करूं, मैं स्कूल में जाऊं, बालक पढ़ाऊं, थक हार के ना आऊं, और तड़के अपना करके जाऊं हूं, वा नहीं कर सकती। एक बात बता, फिर हमने के माँ उसका ठेका सै? बालक पढ़ाओ तो अपनी रींड में पढ़ाओ है, तड़कै रुपये बरतेगी। बता हमने के जाण सै, और मैं क्यों करूंगी उनका का काम है, मैं पागल थोड़ी हूँ। ए, मन्ने तो कही भतेरी, पर यो छोरा है ना, यो भी तो बीच में आ बड़ा है, ठीक, यो तो न्यू सोचै है कि मेरी लुगाई तो कुछ भी नहीं कहवै। ए रांड का गुलाम हो रहा है यो छोरा। कितना रांड का गुलाम कोन्या, सारी जाणू, ठीक सै इसने। यो इनका गुलाम सै, खर्चण नै मिले हैं। अर इसने न्यू बेरा लुगाई की मेर ना लेकर तो तेरा कमाणा पड़ेगा, बाहर लिकड़ना पड़ेगा, कामचोर सै। मन्ने तो खूब कह ली, इस छोरे ते भी खूब सुणाई सै, पर मैं न्यू कहूँ दोनों के दोनों इसे हो गए जणो तो मैं तो माँ कोन्या लागती। ठीक, मन्ने जाम राख्या है छोरा, फिर भी मेरा कोन्या, अपनी लुगाई के भीतर में बड़ रहा सै यो। तो तू खींचती क्यों ना मार रहा उसते? मास्टरनी होगी अपना स्कूल में। सुणा ते दी, भतेरी सुणा दी, ठीक, पर करूँ के? एक कप्पी चाह की भी ना मिली मन्ने तड़के ती। अर मन्ने तो देख, 1000 बै कह ली, माँ सालू सारा करै है, मैं तो तेरी मेर भी बहुत घणी लेऊं सूं। भाई माँ, बात सही सी, मेरी चाहे तू मेर ले चाहे ना ले, ये मेरे पे काम क्यूकर करवा लेंगे? मेरा आदमी सै सर पे, अर कमावै अगला, मैं इनकी कमाई ना खाती। नाट दी रे, मन्ने तो तेरी मेरे लिए बताण लाग रही, मैं तो नाट दी। शालू कोनी बणावै के मैं भी, शालू तो पाछे सारा करेगी। अर तू देख जाते न्यू बोले, मेरे बस की भी ना है, ये बता। ऐतवार वाले दिन भी है तो सुत्ती रह, बोला मेरे तो एक दिन की छुट्टी है, हम तो इसकी नौकरी के पीछे हांडी जावांगे। ए बेटी, छोड़ दे तू इसकी बातां ने। जा, एक कप चाय बना दे, तेरे हाथ की तो मन्ने अच्छी भी बहुत लगे, सारी थकान तार देगी मेरी, तड़के ते ना मिल रही। अरे रह सा, वा तने बेरा है, दिमाग कितना खराब करगी। चाह पीना तो मेरा भी जी करा था, मैं तो सोचू थी, मैं कहा, "हरिया बना कर जाएगी चाह के थी।" बेटी, कोई बात ना, एक कप अपनी बना ले, एक मेरी बना दे, और तेरा ससुरा भी आण आला सै खेत में ते। बनाऊं सूं, ले और के। ए माँ, फिर रोटी बना ली तो फिर नहा के आऊंगी मैं, गर्मी बहुत हो रही है। हाँ, तो मैं बना लूंगी। हरामजादी ते बना के ना धरूं आज। देखूंगी आज के खागी आके न। अपनी गर्मी में आओगे जब बना के टीकड़े खागी ना, आप बेरा लाग जाएगा। और कित गई, सुना के पानी लइए। ले, आ गया। हाँ। हो गया आसरा पूरा। साला पड़ रखा हो चुका है आज। फिर उन्हें कह के ना, ऊपर किस तक हो गया ना, पानी का तो वो आसरा सांझ का हो जाता ठीक, ये दोपहर में देना भी सा आफत सै। यो तो मेरी जगह और किसे का आवा, गर्मी तो उसने भी लागा। और फिर काम करना हो, करना है, के गर्मी देखनी है, के सर्दी। गर्मी सर्दी की तो बात ठीक सै, फिर मनु थे राम जी हो रहा है ऐसा है, आंधी तूफान लिया है, बारिश जाए तो फिर पानी की जरूरत भी ना पड़े। अपने थमने बेरा है, खारा पानी हुआ हुआ है, फिर भी नू है कि एकले दुखी हो रहे। इसने ले जाया करो ना ऋतिक ने, हैं, यो घड़ा अड़ पड़ा पड़ा सोए जा, करे की है यो? खाए जा लुगाई की कमाई, उसे की कमाई पर धोस जमा रहा है। अक लुगाई कमावै है, मन्ने तो कुछ करना ही कोन्या। अब तो कर लेगा यो भी, इसके कद करेगा? कद ध्यान में आओगी? अरे दुनिया के बालक नौकरी लाग लिए, पर इसका जू है ना रेंगती, यो चाहता है कोन्या मैं नौकरी करूं। मन्ने कह दी तनु बोला, मन्ने कमाने की जरूरत कोन्या, मेरी लुगाई कमान लाग रही। पता ये बात समझ की दे। तो ठीक है, हुआ कमान लाग रही थी, कमा लेगा, इसके भी अक्कल लाग गई। फिर मैं तो तन्ने भी समझाऊं स्याणी, दोनों बहुआं में फर्क मन्ने समझे, समझे? एक ने तो कांख में ले रख, एक ने रख तू जूतियां पे, अच्छी बात कोनी ये। के अच्छी बात कोन्या, नू बताओ ने। धणी गेला लुगाई की इज्जत होया करे, ठीक है? अरे यो हरामजादा आपने बेरा है किसा है, अरे यो रांड का गुलाम हो रहा है अपनी का। अरे ओ शायद शरीफ नू बता न, वा सरकारी नौकरी लाग रही सै। फिर सरकारी नौकरी पड़िया है, अपना कर लेगा जिदा होगी। अरे ये छोटली बहू अपने काम पर भी जा है, उठो ऑफिस में जा, काम भी करे, सारे दिन घर का भी करके जा, सांझ ना आके फेर करे। ये बड़ली ने इसा तेरे तक के घोट के प्या रख्या सै, तू सारी हाण उसकी मेर ले जा। बात सै काम की, मन्ने उसते नुआ कही थी, अब तू तड़के उठकर थोड़ा बहुत काम करवा के चली जाया कर, पर ना, मन्ने तो अपना अपना कर लिया, अपना अपना कर। अरे सारा काम दूसरी करेगी के? वा भी बोलेगी, आज ना बोलती तड़के, वा भी सर पर चढ़ेगी। कौन सी ने संभालू, नू बताइए। तू के जाना है, कोई मन्ने बताओ, कौन तू मन्ने बेरा है ना फाटे के? मन्ने नू कद कही है, तने ना बेरा, अरे घर में है तू भी, घर का तो सदस्य है, तने के बात बेरा ना लागेगा। तो जिद्दे मैं तेरे ते कहूँ हूँ, अच्छी बात कोनी ये। अच्छी क्यों ना है, काम की कह दी तो क्या हो गया, मैं करूँगी भी काम। तो तन्ने तो बालक सारे बराबर है, जाणू हूँ, छोटली ने भी जाणू हूँ, बड़ली ने भी जाणू हूँ, ठीक है। जो तेरे लखण सै ना, इन लखणा की मन में आदत है, मन में कट्ठी बैठी कोनी देखी सै, अगला कट्ठी बैठ के बतलांदी हो। हेलो, कहना के चाहो तू? मैं राड़ कर रही हूँ दोनों के बीच में, राड़ आपे कर रही सै, जिद एक ने सिर पर रखेगी, एक ने जूतियां में रखेगी, तो राड़े होगी। राड़ दे बस, यो लेक्चर ना देवे तू घणा। अब मन्ने ये मेरे ऊपर तन्ने जिम्मेदारी छोड़ रखी, मैं अपने आप राख लूँ इन्हें ढंग ते। जो कौन सी क्यूकर राखणी, मन्ने सारा बेरा सै। मैं लेक्चर ना देंदा, मैं तन्ने समझाऊं सूं, आगे जाके दुख पाओगी। ये के समझाओ तू मन्ने? एक ने सर पे, एक ने जूतियां में। तन्ने अच्छा लागे है, मैं जूतियां में राखूं, कौन सी ने राखूं और कौन सी ने सर पे बैठा के राखूं, दोनों बराबर सै। अरे तो माँ सै तू, या चीज मैं समझाऊं, दोनों ने बराबर राख, फिर तू राखती तो कोन्या ना। तेरे आगे कोई किमे कह दे, उन बातां ना कोई किमे, मन्ने चश्मे चढ़ रहे सैं, मन्ने दिखता कोन्या, सुनता कोन्या। बस सारी चीज जाणू सूं, ठीक है? बस छोड़ इन बातां ना, किमे खाणा हो तो बता दे, ल्या दूंगी। मन्ने टिकड़े पाथणे हैं, ठीक? दोनों के दोनों आड़े लाओ। बहू कित गई? अरे दोनों घर लाई होगी, सेक देगी। हाँ, सेक देगी। इतनी भली बहू ना है, फिर नू कहा तन्ने बराबर रखा कर। जिद्दे कहूँ सूं तन्ने। अरे तू जिद्दे मन्ने जिद्दे नू कहण लाग रहा तू। अर मैं नू कहूँ दोनों, मन्ने बेरा है, एक थाली चट्टी बट्टी, कोई सी करके राजी कोन्या, उन्हें तो नू दिक्कत है। माँ सेवासण पड़ी सै, अपने आप कर लेगी। आगे आगे, अरे सुसरिया के आगे आगे भतेरा कर दिया। इब उन्हें नू नहीं दिखता, अरे माँ के हाड गोडे कितने एक चालेंगे, कितने एक ना चालेंगे, चुपचाप रह जा, बता। तेरे चालण लाग रे, वा क्यों हाथ लाओगी? उसने तू लाण तो ना देंदी हाथ, अक जा कर ले। बस देवता, तेरे ते तो बात करनी कती बेकार सै। तू तो मेर लेगा, उन्हें की लेगा, तन्ने लुगाई की सदा ए नहीं मानी। पाछा पछताओगी, समझ गई? पछता लूंगी। और जिस दिन पछताओगी ना, उस दिन फिर मैं ना खड़्या पाऊं तेरे गैल। हाँ, बेरा है, तू तो, अरे इब ती ना खड़्या हो तू गैल, आगे के खड़्या होगा? ठीक है, आगे क्यों खड़्या होगा? तेरे लखण इसे हैं, नहा ले तू इतने। नहाऊं, घाल दे। कुकर गर्मी में दुखी हो रही तू एकली, हैं? क्यों दुखी हो रही हूँ? मेरे तो जी निरासे हो गए। ढूंढ में रहना दूभर हो रहा है जमा। बेरा ना, मैं तो इब नहा धो के ही फ्री होया था, मैं कहा, ले बैठांगे, बतलावांगे, तो आप दुखी हो रही इस काम का, हैं? बैठेगा, बतलावेगा। कड़ै जगह इस घर में, थमने बेरा, तड़की वा महारानी 8 बजे गई ना, तेरी माँ ने जब काम कर लाई थी मैं, सारा तो पोछा, बुहारी, कपड़े धोना, और रसोई के 12 बजे लागी थी, 3 बज लिए। गर्मी का में लाइट ना लुइट, चक्कर आण ना मन्ने तो न्यारे हो रे। तै तो पीस राखी इस काम में। अरे इस माँ ने दिखा कोनी के? अरे वा महारानी जा तो काम करवा के भी जा सके थोड़ा घणा। ये कमावे ना, तो इस घर में बस उसे की कदर है। मन्ने तो तेरी माँ नू दिखाई जागी, जो तो उस तो बेरा ना कितनी चिड़ै सै। एक बार टोक देगी काम खातर, और फिर बेटी बेटी करके वह काम मेरे पे करवाओगी। वा तो अपना टांगा पर सर जांदी रहवे है। अरे तो वा रपी कमाण लाग रही तो मैं भी कमाऊं हूँ, उसका धणी थोड़ी ना कमावे सै। नू तो देखणे चाहिए माँ ने कि भाई बराबर में वो भी कमाण लाग रहा और बाहर पड़्या सै, पर ना, वा रपी तो के कमावे, उसकी मेर पर है और तेरे पर काम करवावे है। छणा, मैं तो थमने बताया ना करूं, नू सोचूं, मैं कहा सारा दिन बेचारा उड़ै काम करे है, घर आंदे या कलह हो जाएगी, दुख सुख पाके खुद ही काम कर लियूं। तेरी माँ की तो फिर भी देखी जा, वा मन्ने प्यार तै बोल के तो काम करा दे सै। तेरा बाबू, वो तो मन्ने कई बार सुन लिया, तेरी माँ का सीधी उसकी मेर पर आगा, वा बाहर काम करे, तू उससे क्यों किमे कहा करे, या घर आ रहा है, ऐसी कहा करे। अरे कितने जने घर में, उसका लोग कान, बाबू कान, डांगरा कान, सब पे काम मन्ने करना पड़े सै। अरे तन्ने काले चाब राखे दिखे, अरे तन्ने जवाब देने कोनी आंदे, जवाब मैं दूंगा। कड़ै है वा बुढ़ड़ी, पहले तो उससे देखूं आज। चलाई पंखा सुत्ती है, उनकी अच्छा। गर्मी मरो। ठीक। माए, नहीं भाई। नू कह देंगे, सुन तो ले, तू भी ना सुने। ठीक सै कटे रांद। नू रटेंगे, नू रटेंगे इब। इब देखूंगी महारानी काम करेगी कि ना। दो घड़ी आराम करूं मर के घर में। माए, माए। आहा, देख किसे घोड़े बेच के सूती सै। अरे थम सोण दे जब ना, के आ गया नू बता दे। दो घड़ी आंख लागी थी, आके न सिर पर चलण लग गया। बता के बात होगी बे? बात तन्ने बेरा कोनी, जिस तरह सो के आंख बंद कर ले, तेरी नू ही बंद हो रही सै। अरे नू कोनी दिखे के वा कुइयां लागी थी अर कुइयां दुखी हो रही इसी गर्मी का में, ता तो आराम तै पंखा तले पड़ी सै। इस घर में वाए है के काम करण आली, और कोई कोनी के? फिर तू के चाह मैं लाग जाऊं? अरे मेरे तो बुढ़ापे में भी कोना बनता काम, ये गोडे ना चालते। अरे बहुआं ने के धोकण ती ले भाई, ये काम कर लेंगे तो क्या हो जाएगा? सारे दिन काम करण ती कोन तो। अरे बहुआं ने नहीं, एक बहू का जिक्रा करे, वा तो महारानी बना रखी सै तने। अरे रीति काली बहू तो कोन कह सके के काम की तू? भाई, मैं तो ऊ तै भी कह के न देख ली, वा भी अपने पर लाती लाती चली जाएगी। ई तै के कहूँ, इसती भी कही थी, मैं बेटी एक कप चाय की प्या दे। अच्छा। वो अरे रोटी तो मन्ने बनाई, रोटी राटी बना के जब लोटी सूं भाई। माँ, इतनी झूठ नहीं बोले रे, रोटी राटी बना के लोटी, और वा उड़ै के आरबे करण लाग रही सै, हैं? सारे गुंदे है रसोई का मैं खड़ी खड़ी, जो रोटी तू बनाई। भाई, मन्ने बनाई रोटी तो, इब वा के कर लाई, मन्ने के बेरा, रोटी बनाकर जब लोटी सूं आकर ने, तेरा बाप ने बूझ ले, उन्ने खाई है रोटी बे। एक बात बता दूं माँ, या सारा घर का काम करती ही कोनी। अरे जै वा बराबरणी है तो बराबर का काम करेगी, ना तो या भी कोन करे, अरे कती नहीं करे। भाई, ज्यूकर तू चिल्लाण लाग रहा है लुगाई बाबत, नू ऋतिक चिल्लावे लुगाई बाबत, मन्ने नू बता दो, मन्ने के करना है? अरे मन्ने फांसी दे दो, मैं लागे रहूं के काम करने? माँ, तेरा कहण का फर्ज बणै सै, अरे दोनों बहुआं नै बराबर राखण का फर्ज बणै, पर वा दो आने कमावै सै ना, जिब तन्नै वा अच्छी लागै सै। अरे वे दो आने मैं भी कमाऊं सूं, इसा वो ऋतिक कोनी कमांदा, नू तो देख ले। अरे भाई, मैं तो सारे ढाल देख लिया, पर वा बहू है ना, कोना मानती मेरी एक भी, पट दे ना जवाब दे के जा है, एक बात ना तळै नहीं पड़न देती। बता तू, मैं के करूं? अरे मेरी जान मरण म्ह आ री सै। जान मरण म्ह आ री तो ऋतिक ने कह, समझा उसने। अरे ये है ना, बैल कोन बना राखी, के ले आवा वो जोड़ के अपना बाह ल्यो। भाई, कमी तो सारी उड़े सै, यो छोरा ना सुनता, यो काबू का कोना रह रहा। इसने तो लुगाई की कमाई दी, बोले, मन्ने तो थोड़ा टोक दिया, अरे थोड़ा बहुत काम कर लिया कर, तू काम धंधा छेड़ ले, पर ना, मेरी लुगाई कमाणा लाग रही। फिर यो क्यों भाई, कौन सी मन्ने वा, जिसा छोरा बोला हुआ तो देख कर उसके पैड़ा बचा लेगी, वा मन्ने कौन सी धार पे धरेगी? और मन्ने कोनी बेरा माँ, मैं सीधी बता दी, नू कोल्हू में कोन पिसवाई जा, ठीक सै, उसका भी जी सै, नू तो थोड़ा घणा देख लिया करो, बाबू ने भी उसे की मेर आवै, तन्ने भी उसकी मेर आवै। अरे थमने छोटना अच्छा लागे था, छोटनी बहू अच्छी लागे है, तो हमने क्यों राख रहे हो? अड़े घर तै काढ दो ना, नौकर है थारे हम। मैं कहूं थारे ते बहम न कति बढ़कर चढ़ लिया सर पै ते। बहम तो मन्ने बेरा। वो भी नू कह है, तन्ने वो अच्छी लागे सै, तू नू कह, तन्ने वे अच्छे लागे। भाई, हम तो नू कर ल्यो, हमने तो दोनों लोग लुगाई ना थमने उड़ै घेर में बसाए दो, थमने जुकर कर, थारा जो जी म्ह थम वो कर ल्यो भाई। अरे मेरे तो जी म्ह मैं वो करूँ ना, तो सारे के घर का हो जा। मैं चाहता कोनी, मैं नू सोचूं क्यों बारह बाट करे इस घर के, जै नू ही मानो ठीक सै, ना आखिरी में यो काम भी करना पड़ेगा। मैं बताऊं माँ, समझा दिए उस छोटनी बन्नो ने भी और उस टिंगर ने भी, अच्छी बात नहीं रहेगी, अर बाबू ने भी, कित मेर भरै सै, बताऊं सूं मैं। हाँ भाई, ठीक सै, कह जाया करो, मैं तो मंदिर की घंटी बना रखी हूँ, जोन सा आवा मन्ने बजा बजा चल्या जा, मेरा आगे दुखड़े रो जाएंगे, अपने बाप आगे क्यों ना रो ले भाई, तुम दोनों के दोनों। जदे दोनों सोण भी ना देवे, दो घड़ी सो जा, सारा धंधा फूकूं और फिर पड़न नहीं देवे दो घड़ी। सारी लाइट खराब हो रही। हेलो, अरे आवाज ना आ रही के? हेलो, अरे आवाज में क्या हो गया? हेलो। ओए। कौन? करूं रे, 2 मिनट में आवाज आंदी हो तो। दूर ना हो ले। हाँ भाई। के करे? हैं? मैं ना फोन पर बात करूं था। इस फोन तै भी न्यारी जिंदगी है, यो घर सै। अर इसने संभाल, नौकरी लाग जा, कोई काम धंधा देख ले, हैं? तुम क्यों मेरे पीछे पड़े रहो? कोनी करनी मन्ने नौकरी। क्यों ना करनी? सारी उम्र इस रांड की कमाई खाई जागा के? हैं? इसका गुलाम रहेगा के? गुलाम रहण में क्या दिक्कत है? बढ़िया कमा कर लाण लाग रही है, मन्ने क्या की जरूरत है नौकरी की? सारी चीजां की जरूरत पड़ जा रे टाइम पे। आगे ना फिर है ना, तेरा थूकेंगे ना लोग मुंह के ऊपर, जिब बेरा पाट जाएगा। अरे तेरी वजह तै या इज्जत और कोन कर दी, सारे कुणबे की, सारे घर की, अर ना कर दिया काम। इज्जत आले काम करोगे तो इज्जत भी करेगी। अर के काम ना करती घर का, सुबेरे तो काम करके जावे है। अर सांझ नै आके कर दे है, या तो रह गया। फिर थक ना जावे के वा? थक जा, तै भी थक जा, ठाली बैठ के। अरे डूब के मर जा, किते कुआं जोहड़ मिलता हो तो। शर्म लिहाज का खोज कोन रह्या तेरे और तेरे घरआली के। अरे थोड़ा घणा तो समझो। अरे न्यू बता, चलो बढ़िया है, तेरी लुगाई नौकरी लाग रही है तो तू भी तो कमा। घर न्यू ना चाल्या रे कमाई तै, चारूं हाथ तै कमाणा पड़े सै, दो हाथ होंदे सरंदे भी। थम कमाण लाग रहे, अर वा कमाण लाग रही, घर में दो नौकरी भतेरी हो है, कोई उड़ाणिया भी होणे चाहिए रुपये। तेरा धौल लाग दी, तू उड़े उड़े हांडेगा, रुपया तै के उड़ावेगा? अरे शर्म कोनी तेरे, और किमे कोनी? अरे कितना समझावां आदमी ने, तो ढीठ होंदा जा है। इसी तो माँ हो रही है, इसा ए बाबू हो रहा है, इसा ए तू पूत हो रहा है, अर वा बेचारी काम के लागी रहे है। अरे शर्म सै के नहीं थारा सारे घर के? हाँ, थमने तो वाह वाह दिखे है। अरे असल बात तो या है, वाए तो भड़काण लाग रही है थम सारे ने, वाए कढ़वाओगी एक दिन हमने घर तै। घर तै काढूं ना काढूं, वो तो पाछे देखूंगा, पर तेरी खाल पहले उतरेगी। खुद की बहू तो संभाली ना जाती, औरां पे दोष जमाओगा, रांड का गुलाम। जी तो तेरा इस बनाए दूंगा तने, रांड का गुलाम है। खुद का गिरेबान में झांक के देख तू के है, के नहीं। मेरे तै ना कह, बाहर ना जाऊं, कमा के ले आऊं, इस घर का भोभा भरण लाग रहा हूं, तेरी ढाल कोनी हराम का खाऊं। लुगाई का पल्लू का पीछे लुकणिया और मेरे तै न्यू कह रांड का गुलाम। हद पार कर राखी हर चीज में। आंधी घर का काम संभालूं, न्यू देखूं खेत में के चाल रहा है, आड़ै घर में के चाल रहा है, और तू तो बस सह लगाई हांड। अर तेरी लुगाई के पीछे पीछे रह्या करे। कमाणा बस की ना हो, बात मारया करे तेरी ढाल। जमाए सर के ऊपर तै खेल गया। बैठा तो आखिर में मेरे बाप ने सर पर रख्या यो। के बात होगी? क्यों मुंह लटका रख्या है? बताओगे बे? संदीप भाई ने। रोण लाग रहे हो? के कर दिया संदीप भाई ने थारे ने? नू पूछ के ना कही, उसके हर एक बोल अड़ै दिल में लाग गए हैं, जब ये आंख भर रही आज। पहले तो आप रोणा बंद करो, और थारा बड्डा भाई है, किमे गुण की कही होगी, पर मन्ने नू बता तो दो, इसे कौन से शब्द थे जो दिल में लाग गए थारे? नू कहता, हराम की कमाई खाण लाग रह्या तू, अपणे लुगाई के दम पर पल रह्या है, बोझ है इस घर पर बोझ। जब माँ बाप सुणाए जा हैं मेरे तै, अर तेरी भी कहता, ना तू काम करती, ना आके काम करती। कोई बात ना, जब उसने मेरे बारे में कह दी, बड्डे हैं वो, लुगाइयां के आपस में हो भी जाया करे। और जो थारे तै कही है ना, कोई गलत कोनी कही। माँ बाबू कहवै है, वे भी गलत कोनी कहंदे। मैं चाहे बेशक सरकारी नौकरी कर रही हूँ, कितना ही धन ला के देंदी हूँ, ना तो उसमें बरकत होया करे और ना उसमें इज्जत। तो घर में दो नौकरी रही तो तीसरी की के जरूरत है? कित लेके जाओगे इतना धन ने? अच्छा जी, यह बात है तो घर में दो माणस ही खा लेंगे जो कमावे है। तम क्यां खातर रोटी खाया करो, टाल कर दो। भाई ने थोड़ी कसर घाल दी के सुणाण में, जो तू भी मेरे तै सुणाण लागी। अरे भाई भी सही ए कहण लाग रहा था, थमने मैं इस घर में सुहाए ना रहा, किसे ने भी अच्छा ना लाग रहा मैं इस घर में। थम तो सारी बातां ने उल्टी लेके बैठ गए। कौन कहवे ना सुहावे? अरे माँ बेशक अपणा बेटा ने डटकार दे, फटकार दे, बेटा जान ते भी प्यारा होया करे। और लुगाई, लुगाई क्यों बुराई करेगी आपके आदमी की? जान तै प्यारा वो होया करे, जब सुत्या हूँ तो ठंडा पाणी गेर दिया, ये कोई लक्षण है के? यो बचपन कोन्या आपका, जिम्मेदारी क्यों ना समझते? अरे एक बात बताऊं, आपके घर में इज्जत ही जब होगी जब आप कमाओगे। और मैं नू ना कहती तुम सरकारी नौकरी लागो या बड्डे बिजनेसमैन बणो, दिहाड़ी लेके आओगे ना दिन की, उसमें भी इज्जत है, सुकून की रोटी है। और आपकी गैल गैल मेरी भी इज्जत होगी। ये बेशक सरकारी नौकरी वाली, पर घर में इज्जत कोनी। किसका बाबत? आपका बाबत। अब बात उल्टी क्यों लिया करो? कोई कह गुण की कहता होगा, समझदारी के ऊपर लियो ना उसने। तुम घर ने कमा के दिखाओ ना, माँ, बाबू, मन्ने, भाई साहब ने, सब ने अच्छे लागोगे। कह तो तू सही है। और इतनी महंगाई में ना जितने माणस घर के कमाओ ना उतना थोड़ा होया करे। कोई ना, तो देख लूंगा कोई नौकरी नाकरी मिलेगी तो। जे नौकरी ना भी मिले ना, तो अब की बार जो मेरी तनख्वाह होगी, वो मैं तमने दे दूँ, नुक्का की ला के ना, और कोई अपनी दुकान खोल लिए। दुकान तो के, तू ये रुपया आवे ना तेरी सैलरी के। लाइट का काम आवे ना तमने, फिटिंग का काम आवे ना। अरे यार, मैं और कोई नौकरी देख लूंगा, इसमें बेरा है तने कितना रिस्क रहा है। और वो भी तो यार, जो तेरी सैलरी है, माँ का हाथ में धर दिए, माँ भी थोड़ी राजी हो जाएगी। तो माँ कन तो हर तनख्वाह जावे है। बाकी ये विचार बना लो, तमने अगर कंपनी देखनी तो देखियो, छोटी मोटी नौकरी जरूर मिलेगी। ठीक है? ठीक है। अब दिल पे ना लियो सारी बात, चाय बना के ले आऊं थारी खातर। माँ की भी बना दिए। इतना अड़ंगा हो रहा है, कोई इसे साफ करने की नहीं सोचती। खाद मिलाऊंगी इसमें और। हाँ, 5-6,000। था मणियारी ने। हाँ। वो बोली, "आड़े दुकान पे आ जे तो जा आऊंगी, सीळा हो रहा है।" दरअसल ल्या के दे तो दूं, मैंने चाबी कोना बेरा कड़े धर रखी, किते देखी के तने? कल बाबू ती पकड़ाई थी, तम भूल गए। अच्छा, वो खाद बीज आला का हिसाब कर का था जब। फिर वो उनने बताई भी कोना चाबी कड़े धरी है, ले टोह के ना जब दूंगी दा। हाय माँ, बाबू चाबी अपने धोरे ले रहे होंगे तो मैं तो जाके सांझ ने आऊंगी। इतने वा दुकान बंद करके मणियारी जा लेगी, फिर क्या फायदा है? आए, फिर तो नुकसान हो जाएगा। ए, रुपया तो याद आया, एक मिनट डट जा, रुपये दूंगी मैं। दिव्या! उसका क्या करेगी माँ? डटी रह तू। दिव्या, ए, ए उरे ने आ। हाँ माँ जी, के कहो थे? कहूँ नू थी, के बात? टाइम तो घणा ए हो लिया। इब की बात तन्नै तनखा ना मिली है के? ओ, तनखा तो काल ए मिली थी। फिर देगा कौन? जी, काल याद कोनी रही, आवती काम के लाग गई थी। तावली ल्या, मन्ने वार हो, अड्डे पे जाणा है। जा सट देन लेके आएगा बच्चा। ले आऊं। हाँ। के माँ, तू भी ये बात तो ध्यान रख लिया कर। बटेवणी सै या, मैं भी देखूं ना इसके भीतर में कितना काला सै, जितनी ऊपर तै उतनी भीतर तै पावगी या। या क्यों बताओगी, बता, या तो सही है, तनखा भूल जाएगी, अपना चाट जाएंगे धणी फिर। हाँ, मैं चाटण दूंगी। मैं क्या थी? आ जा। एक बार तो गड्डी तो कम लाग गए हैं। वो 10,000 रुपये कम है। 10,000 रुपये कम है? पाँच मन्ने दे दे पहले तू, बड़े दे से। हो गए। हो गए। हाँ, 10,000 का हिसाब दिख रहा है। मेरे बाबू ने जरूरत पड़ गई थी क्या में, तो वो अगले महीने दे देगा माँ। तेरे बाबू ने जरूरत पड़ गई, तने बूझी किस तै, हैं? अरे मेरे तै बात करे, किसे और तै बात करे, इजाजत मिली तने मारती? तू दादी पाक गई इस घर में। अरे 2 रुपये के कमाण लागी तू, तू तो अपने आप ने सेठानी मान गई। अक मेरा जब जी करे जब रुपये ना उड़ा उड़ाऊंगी, जब जी करेगा वो ले आऊंगी। क्या थी? हैं? किसके दम पर नौकरी करे तू? तेरे घरक्यां के पे? इब मैं समझी, ये दूसरे तीसरे दिन जो ये फोन के चुरगा चुरगी हो ना थारी दोनों की, बाबू बेटियां की, वे नू होवे हैं। आज तो 10,000 दिए हैं, तड़के पूरी तनख्वाह उड़ पकड़ाओगी। किसके दम पर नौकरी करी है तू? तू नौकरी हमने लगवाई सै, अर ते तेरी तनख्वाह पर म्हारा हक सै, तेरा कोई हक कोना। बिना बूझे तू रपिये उरेन तै परेन करे। मानू हूँ माँ, मेरी गलती है, मन्ने बूझना चाहिए था, पर मैं बताऊँ थी, कल अचानक देने पड़ गए मन्ने, जरूरत पड़ गई, बाबू बाजार में था। और जे हक की बात करो हो, बेटी हूँ उनकी, जन्म दे रखे है, कि कोई हक कोनी उनका। मैं मानू सूं, माँ बाप औलाद ने पैदा कर दे तो हक होवे सै, पर ब्याह थ्याए पाछे जब वो नौकरी लाग रहा ना, तो उसकी तनख्वाह पे सासरिया का हक होवे है, उसके घरक्यां का ना होता। और जब देवे भी है, तो म्हारी परमिशन लेओगी, म्हारी इजाजत लेओगी, जब रुपया परेन देओगी। अरे ओछे तवे मने लाग गए। माँ, उनने क्यों सुनाओ? अरे ओछे माणस, ओछी बात वे करया करें, ठीक? इब मने बेरा लागण लग गया ना, अक ना, रपिये तो नू हो जाएंगे। ना माँ, आज तो पहली कहा है कि विश्वास तो करो। विश्वास तोड़ दिया ना, ये बाकी तेरे पर क्या पे विश्वास करूं मैं? माँ, मैं बताने वाली थी बस, आओ। एक जबान लड़ा मेरा। लाग के बताने लगी। काम? अगले महीने मेरे बाबू ब्याज समेत पकड़ा देगा। ब्याज समेत पकड़ा देगा? तेरी इतनी मत होण लागी, तू जबान भी लड़ान लागी मेरे आगे, हैं? जा आइंदा, नू कर, फोन कर तेरे बाप धोरै, इब्बे रुपये उल्टे ले। ना माँ, बेइज्जती हो जाएगी। अरे जो तने गलती करी है ना, उसकी सजा तो तू भुगतेगी। फोन कर फटाफट, चल निकल, चल। हरामजादी, मेरे कहे तै बाहर चालेगी तू, तने दिन में तारे ना दिखा दूं ना, तो मेरा नाम भी पुष्पा नहीं। बेटा बोला, के बात है, क्यों रो है? कुछ ना बाबू। फिर रो क्यों है तो? क्यों बात भी कोनी, रोण भी लाग रही है। मैं तन्ने बता बाबू, इस घर में मैं कमा के ले आऊँ और सारा घर का काम मैं करूँ हूँ, और के फिर थप्पड़ चट्टू भी मैं ही खाऊंगी के माँ का? बेटा, के बताऊं इब तने? तू जाणे ही इसने जिसी समा की थोड़ी कहूँ हूँ इसने, पर इसके समझ में कोनी आंदी, इसके दिन नाचे हैं वैसे। इस घर में वा सालू 5-5, 10-10 हजार रुपये अपने मेकअप पे उड़ा दे हैं, ये फालतू का खर्चा कोनी के? और एक बेटी पे एक बाप ने 10,000 रुपये मांग लिए, और माँ नू कह फोन कर, इब्बे बुला तेरा बाप ने और इब्बे रुपये दे के जाओगा। और काल रुपये दिए हैं, कि इतना भी हक कोनी के मेरा कि मैं अपनी कमाई मां तै थोड़ा सा हिस्सा मेरा बाप ने दे दूं। बेटा, इसकी तो मार रखी अक्कल है, और रिश्तेदारी फिर किस काम की हुआ जी, आपस में काम में ना आवे। और जरूरत थी तो ले ली, दे देगा बेचारा, और ना देगा तो क्या बात होगी? उसका कोई हक कोनी तेरी कमाई पे, आखिर में तू बेटी है उसकी। तो बाबू, या बात माँ के क्यों ना समझ में आती? एक ने तो छाती के लगा ले और मन्ने जूतिया की नोक पे। इसा के कसूर है मेरा? गरीब घर की हूँ ज्यां तै। इसका कोन्या हो बेटा, गरीब घर तो क्यों है? अरे घर गरीब हो गया तो क्या हो गया? गलती तो तेरी सै ना, तू ही सारी तनख्वाह ल्या के इसका हाथ में धर दे है। तू अपना हिसाब ए मन्ने दे ना, 4 दिन में आपे ना आँख हो जाएंगी इसके। ना बाबू, मेरा धर्म कर्म तो यो ही कहे है कि मैं जो भी कमाऊं, घर के मुखिया के हाथ में ला के दूं। अर तेरा धर्म कर्म तो ठीक सै, फिर वा तो कोन्या अपणे पायां पर ठीक है, उसने तो बस एक के दिखे सै। फिर चिंता मन्ने करे बेटा, मुंह का थप्पड़ का थोड़ा बीच रह रहा है, आप आगे आ जाएगी उसका ही। न खून पी लिए ना जीण दे। मैं न्यू सोचूं जाण दे, कोई बात ना, तो घर दिखा बसा बसाया रह जा, फिर मानने कोन्या। बोल भी पड़ किमे, बता भी दे, के बात सै? बात बताणी सै, बात बताणी सै करके आड़ै नै लेके आई, बता दे। के बताऊं? तन्ने के मेरी बतावड़ी सुणनी है कदे? अरे स्याणी, तेरी सुणूं सूं मैं, और किसे की सुणदा भी कोनी। अर तेरे चक्कर में सारां तै सुणाऊं सूं। हाँ, जब तू मेरे चक्कर में सारां तै सुणावे ना, तो मैं दुखी ना हूँ, मैं तो जांगी अपणा घर। घर नै? हाँ। पागल हो रही है के? घर नै क्यों जागी? तू मेरी दो बातां का जवाब दे दे मन्ने। बता। 40-50 हजार तेरी तनख्वाह है आराम तै। हाँ, सै। फिर लुगाई भी तेरे में एक होंगी। स्याणी, लुगाई तो एक के हो है और 25 किसके हो सै? मस्करी ना मारो, जो पूछूं ना उसका सीधा सीधा जवाब दे दो। हाँ जी, सीधा सीधा जवाब सै। मेरे एक के लुगाई सै, 50-60 हजार रुपये मैं कमाऊं सूं। ठीक है टीचर जी, टीचर वा थोड़ी लाग रही है, तै लाग रही सै। देख ले, फिर कर दी ना तेरे में बात। तू मन्ने न्यू बता, जब एक आदमी 40-50 हजार रुपये कमावे है, उसकै एक का लुगाई है, वा लुगाई जब उन 40-50 हजार में तै 5000 का भी महीने में खर्चा कर दे है, तो कौन सा टोटा आ जाएगा, कौन सी बाढ़ आ जाएगी इस घर में? कोई टोटा कोनी, चाहे वा 10,000 खर्च कर दे। क्यां में कर दे 10,000 खर्च? तेरी माँ पे 5000 रुपये लेकर आज मणियारी के गई थी, उल्टी आई ना तो या छोटन थी और तेरा बाप दोनों मिलकर मेरी चुगली करण लाग रे। और तेरा बाबू तो न्यू कहवे, बोला, मैं तो, या तो नाश करेगी बेटा, और तेरी माँ की पूछ रही है आँख। मेरे तो ये समझ में आई, दिक्कत के चाल रही है। बाबू के दिक्कत या है कि वे रुपये तन्ने बरत लिए, कितने बरते ना बरते, वा कोई दिक्कत कोनी उसकै। इनका बढ़िया है इस घर में। तेरी माँ बुला बुला के घर का सारा काम करवाई जा है मेरे पे, तेरा बाप तेरी सारी कमाई धरी जा है, हैं? और वे दोनों रांडी रंडवे ऐश करे, उनने कहनी सुणनी कोई कोन्या। बात तो सही कहण लाग रही तू, पर इब करां तो करां के? एक और बात है, तन्ने बेरा इस घर में के चल रहा है? आज उसकी तनख्वाह माँ ने मेरे आँखां आगे गिनी थी, 10,000 रुपये अपने बाप तै ही दे के आ रही है। बताओ, 10,000 के बेरा कितने दे के आई है? बाप तै ही रुपये दे के आ रही है? ये बेरा क्या होगा? धणी उसका कमाता नहीं है, घर का काम मैं करूँ हूँ और घर की खर्चा तू उठाया करेगा। क्यों? उसकी कमाई जागी पीहर, दोनों रांडी रंडवे न्यू ही रहेंगे मौज में। बात तो स्याणी या सही है, वा तो अपनी कमाई आपके गाम पहुंचाण लागी। मेरे रुपये बरत लेंगे और तै कोल्हू का बैल बनाए राखी सै इस घर में। कमावांगे और अपना हाथ में नहीं पाओगा धेला भी। बीज की कही थी, ले आया के? कही तो मन्ने भी थी, न्यू कह था मैं ले आऊंगा माँ। और धरती सूख जाएगी, इतना माया पानी बुआ जा। तू मारया चक्कर, तू कह होता था मैं ब्याणी जाऊंगा। तुमने कित था भाई? कित जाओ भाई, घरां जा है के शालू? हाँ, शालू घरां जा है, वो भी नया में। नए में? हाँ, मन्ने ब्याणी ले लिया घर, इब मैं ब्याणी रहा करूँगा। रोज का अप डाउन मेरे पै हो कोनी, डेली आड़ै तो सारा तो रोड खराब हो रहा है, और सुबह बखत तै जाणा पड़ा, और सांझ नै वारी बड़ूं सूं, इस तै बढ़िया मैं उड़ै रह लूँ। फिर बेटा, आधे पौने घंटे का रास्ता सारा, तुम छोड़ के क्यों जाओ? मेरा जी कोन लागे बेटा तेरे बिना। तू हाय माँ। चालू। अपने बालकां भी की सोच ले, तू अपने मन की सोचण लाग रही। भरया पूरा घर सही है रे रे। हाँ। भाई, और कुणबा, तू उठै रहण लाग जा, न्यू पार कुकर पड़ेगी? फिर कितना खर्चा चलेगा? बेटा, वे अपनी जगह पे है, तू अपनी जगह पे, तुम न्यू क्यां तै बंटवारा करण लाग रहे हो, सब क्या है? बंटवारा कौन करे सै? रहो, मैं के न्यू थोड़ी ना कि मैं आधा हिस्सा लेके और चिगळ के ले जाऊं इसने, मैं उड़ै रह लूंगा सुख शांति तै। कमावांगे, म्हारा रहांगे, म्हारा खावांगे। हाँ, बस। हम नहीं सेधते किसे ने भी। बेटा, ये आगी ना म्हारे थारे आली बात, ये म्हारा थारा तो बंटवारे में होया करे। और जब मैं तेरा बाबू राजी कोना थमने भेज कर ने, थम क्यां तै पां ठा रहे हो? थम क्यां ना मानो थे, थमने क्यां ना अच्छा लगा था कि हम किते जावां, क्योंकि इस घर तै खर्चा जा है ना, कमाणिया जा है। कमाणिया, कमाणिया ना, काम वाली भी तो जा है। हाँ। इतना का अपनापन है, मत दाऊं देखे इस घर में रह के मन्ने। भाई, तन्नू बेरा है, बाहर न जाकर रहेगा, दूसरा घर बसाणा हो जाए है, कितना खर्चा लागे उसमें। हाँ, तो सही है, खर्चा लागे तो मैं मेरा घर बसाऊंगा, सोणी ढाल चलाऊंगा, अरे इतने तो कमाऊं सूं, इतने के घणे कमाऊं सूं, जो मेरा घर मैं न्यारा बसा सकूं हूँ। मेरी बात सुनो, अर्थ तो कमे लगेगा, चल। हाँ, बस। बेटा, मेरा जी कोनी लागे तेरे बिना। तू मन्ने भी गैल ले चाल ना तू। कितने हो जाओ, तेरा तो हंस के विदा करने चाहिए, क्यों रोड़ा गेर रखा है? संदीप, शालू। माँ जी, तुम क्यों अपना मन भारी करो हो? जब बेटा फौज में लाग जाए, तो भी बालक ने उसके गेला जाना पड़ जाए। पर मैं रही घर ने थारी सेवा पानी करण ने, थारा बेटा रहे यार। फौज में लाग जाए तो सबर आ जाए बेटा, फौज में जा रहा है, अर आवैगा। अरे यो, इसका तो कोई भरोसा ही कोनी, नहीं तो छोड़ के चला गया कि हम अपना बसाओगे, तुम अपना बसाओ। तो के हो गया माँ, ज्यादा दूर थोड़ी है भिवानी, 40 किलोमीटर दूर है तो है, मिलवा लिया करूँ तन्ने। अरे माँ, मैं भी तो तेरा ही बेटा हूँ, मैं रहा यार तेरे धोरै, इब क्यां की टेंशन है, इब तो मैं भी कमाऊँ हूँ। बेटा, कमाण धमाण की मेरा टेंशन कोना, मेरा टेंशन है तुम दोनों भाई न्यारे न्यारे हो गए, यो चीज अच्छी कोना लागे। वो बस थोड़ी दूर ही तो रहने लग गया है। एक ना एक दिन तो यो काम होना है। दो बर्तन होंगे तो न्यारे भी होंगे, इससे ढाल दो भाई हैं, न्यारे तो होना ही था। तुम अपने दिल ने समझाओ ना। आज टेस बेभाव है, आज दिख गया वो न्यारा हो है, उस दिन कोना दिखी जी। 24 घंटे कांख में ले रखा करती, सिर पर बैठा लिए वह। फिर इब तो मैं ढंग तै राखूं थी। वाह, तो तेरी लाडली बहू थी, हैं? आज छोड़ गी ना, इसे बात की मारी कहा करता, अगर न दो बहू सै तो दोनों बहुआं ने कट्ठा रख, इन्हें समानता रख दोनों में, नू कोने के एक ने नीचे रख अर एक ने ऊपर। फिर तेरे ते समझाओ कौन है, ये दिमाग में बड़े कित तै? आज दाऊ तेरे ते न्यारे पाट लिए दीदी, पछताओ उस चीज ने, पछताए जाए के धरया है। मन्ने ना बेरा था, मैं जो भेदभाव कर रही हूँ, वो मेरे घर के पाड़ते वाड़े कर देगा। बड्डा बेटा किते और जाकर रहण लाग जाएगा, छोटा आड़े रहेगा। तो हम तुमने छोड़ के कड़े बसा कर रखना चाह रही थी, पर मेरे लक्षण ठीक ना थे। ना तो माँ, भाई ने मैं लियाऊंगा ना उल्टा, क्यों टेंशन ले रही है? वो कोनी आवे, मन्ने बेरा वो पूरा जिद्दी है। हम तो अड़े ही हाँ, थमने छोड़ के किते भी कोन जावां। ठीक। देख लिया, जिसने तू सारी हाण दुत्कार्या करती, सारी हाण सुनाया करती, आज वाहे तेरे काम आ रही सै। ठीक है वो आप, वो कहा करें जो भीड़ पड़ी में साथ दे, वे साथी होया करें। ये वो तो छोड़ के चला गया, और तेरे साथ मन्ने दिव्या हमेशा ये गलत करा, और तू आज भी मेरे गैल खड़ी है, और तू मन्ने संभालन लाग रही है। मन्ने माफ कर दे दिव्या। तू माफी ना मांगे, तेरी डांट फटकार में भी मन्ने प्यार नजर आवे था। पहले देख, किसी सुनाया करती, किसी अच्छी लाग्या करती। अर इब रोंदी देख के भूंडी लाग गया माँ। तू है ना, या भी खुशी है, तू कमाण लग गया।